खरना के खरनाहिन देवी तोला मैं बोलायेंव रे, छिन भर दे जाबे सहारे। अगर बदन ते बीच में नहीं आ रहा होते ना, तो बहुत मारते सरपंच ले, सही बता दो। अरे यार, तैं अइसे बताथस बराबर, त अपन तीनों मिलके पैसा खाथन, त अइसे एकदम से थोड़ी मार देते तैं। नहीं सरपंच साहब, तोला तो मैं क्या बचा रहा हूँ, नहीं तो कटवार तोला तो धोई के रख देते साहब। तोर से ज्यादा तो तोर लड़की आगू आगू है, मैं तो डराए रहा हूँ। वो कौन की लड़की है? मोर लुंगी खतरनाक है, बहुत लाज लग रहा है मोला, सही बतात हूँ। महात्मा गांधी कहते थे, मोर दीवानी नैना रे, राखे हंव तोला मन भीतरी। अरे नेताजी। अरे नेताजी, पाय लागों नेताजी, पाय लागों। आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद। चला, गांव के माहौल देख के आथन आप, चला। ये नल आधा अधूरा कैसे दिखथे रे? आधा अधूरा? वो कटवार साहब जाने साहब, मैं का जानों? बता रे, आधा अधूरा काय कहे? रे, फालतू मोर ऊपर इल्जाम नहीं। ये दरुहा का पूछ या ला, ये का करिस हे पैसन के, मोला फालतू कुछ है कहे। नेताजी, मोर डौकी का करधन वरधन ले डारे हूँ और चार पांच ठी साड़ी ले डारे हूँ। बबलू बदमाश बोलते हैं डार्लिंग। देख लूँ, सब ला देख लूँ। आओ बे। पूरा मैटर चुका। ना रे, ये रोड ला तो फोटो में बिल्कुल इतना अच्छा दिखा रहा जैसे कि ये हाईवे रोड है जैसे, और यहाँ ये रोड के तो मोला नामो निशान नहीं मिले। सरपंच, कहाँ गे रोड बेटा? रोड कहाँ है यहाँ के? अरे सरपंच, वहाँ कर मैं एक बार बनवाहूँ, 10 बार थोड़ बनवाहूँ, घरी घरी उखड़ जाथे। नहीं मोही के। एक काम करा तुम, पता है? हाँ? तुम अपन अपन ने सफाई डायरी है, हाँ? एक काम करा, ये सड़क के जितना भी डॉक्यूमेंट्स है ना, जो हिसाब किताब है और जमीन के पूरा डॉक्यूमेंट्स लेके आ। और तैं रे आवास आवास बनवाथस ना, पैसा लेथस लोगन से, पूरा लेके आ बेटा, तुमला अभी ऐसे तैसे करूँ, जाओ। 1 मिनट जल्दी, 5 मिनट के अंदर चाहिए, जाओ। बैगन। I love you, मैं तोरे से प्यार करथों लिली, तोर बिना मैं नहीं जी सकों। I love you. दूनी दो, दूनी चार होगे ना, तोर संग रानी मोला प्यार होगे रे। मैं तोला कभी नहीं छोड़ सकूं दीदी, तोरे साथ शादी करहूं। एकाठे गरीब वरीब आदमी के डौकी ला देख लेते सपनन में, त वो चलते, तैं तो सीधे सीधे सचो के डौकी ला हाथ मार दे। अरे मोर भांठा, मोला कहे रहो कि सपना में आवे ऐसे कह के, आए गइस त मैं कैसे करूं? दिन निकल गे त तोला काम धाम नहीं दिखे का? हाँ बता, मोर कहाँ टाइम नहीं है इतना, अपन मड़वा नाचे ला आज रात के फिर जाने है, और नींद आती, सोने भी तो है। घर में राशन पानी कछु नहीं है अभी खाए का, जा लेके आबे दुकान से। न वो, कल तो पूरा 20 रुपए के दाल लेके आ रहा हूँ, कैसे ढोर ओर ला खवाथस का कैसे? नौटंकी मत कर, जा जल्दी लेके आबे दुकान से सामान। मैं तो आ रहा हूँ ना मैं। अरे कटवार, अगर तोर दिखाई खतम हो गए त कछु बोल रे, सुन के जाबो डोंगरा। सुना, सुना, सुना गांव वाले, फग्गन लाल के घर मा टूरा के लायक टूरी घुस गइस हे, त सब झन ला पंचायत के बलौवा हवय। अगर कोई पंचायत में नहीं आइहा, त तुम्हार घर मा टूरी आही, त हमू नहीं आवन। सुन ले हा कि फिर से बताए परही। नहीं रे रिराय आदमी, तोला गली वली नहीं दिखे, देख के नहीं चल सकत। फुट गई नहीं तो राखी का, मोर पूरा लकड़ी वकड़ी ला गिरा दे। अरे भाई के पापा, तैं काहे नहीं करथस इहाँ? मुनादी करे ला आए रहूं, खाए पिए के नहीं आए हूं। और तोला डंगरा भेज रहूं तो डारा के धर के आए हस, नकरी कहाँ है? डंगरा में शेर भालू आई ने कथे, त एती कने के डारा ला काट के नान ले हो। यहू तो नकरी है ने। हाँ, नकरी चाहे तोर से तो बहस करना बेकार है। चल घर भागी। हमारा चांडारी माया मा बांडारी, खबर बनाई बेंगला। Run. ये आमा ल तोर दाई ददा लगाइन का रे, हैं? तू तो भिखमंगन कस ये मोर आमा काट के झोर रही है। सरपंच, कैसे मारथस लड़का ला, तैं आमा ला झोरथस, तना खाए ला सीख छुआ मलता। अरे तो जब बाप वाला बता, नहीं, रुक जा। या सरपंच है कि तैं मुखिया होते, इसने सही गलती करबे दास। तो मोर सरपंच नहीं, नहीं, तैं मुखिया आस ते फिर ऐसना गलती नहीं करबे। अरे एक ठो आमा ला झोर लइस ता काई नहीं गई तोर। अरे तो मोर आमा आय ना, मोर आमा आय दादी लगाई नहीं यार। नहीं, नहीं, अब लड़का बच्चा खाई लेत है। लड़का ला झन मारा मुरी करबे। यार बताओ सरपंच, तोला हम 5 साल तक सरपंच बनायन, हमार गांव में ट्रांसफार्मर का नहीं लगाई, पंखा लगा नहीं चलाए, ना कूलर, ना फ्रिज, कच्चू नहीं चलाए, वोल्टेज लगाई नहीं है। अरे लग जाही यार, लग जाही, मैं ऊपर तक बात करें जो हूँ। ऊपर तक बात करत करत थक गए ना हम। अरे तब मैं जो बात करे हूँ, तो सरपंच क्या बात विद्युत विभाग तक पहुंच गए हैं। मोर घर दुआरी के सामने कहीं नाटक लगा के रखने। एक हफ्ता के अंदर आपके गांव में ट्रांसफार्मर लग जाएगा। मैं ऊपर तक बात करे जो हूँ। हाँ, ये सचिव महोदय भी आए गए। जयराम सचिव साहब। हमला जयराम जी करत करत तो थक गए। ट्रांसफार्मर कब लगही गांव में, तेन ला बतावा तो। वोल्टेज नहीं है। एला बता दे। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। नहीं, सरपंच साहब, सचिव दोनों हवा, तुम्हारे ऊपर है सब कुछ, जैसे करा। भैया, तो हम अगाड़ू तक तो बात करिए ना। अरे, अतना दिन तक जब दुखू सरपंच रहिस हे, त तुम ओला नहीं बोला? वो दुखू सरपंच तो भग गइस हे, अब तय नहीं सरपंच। तुमला अब ऊपर आदेश करने पड़ही तुमला अब। बहुत तुम वही नहीं, नहीं। नहीं, नहीं, नहीं। मैं बात करे हूँ ना ऊपर। हाँ, ग्राम सभा भर में आवा, तुमला बता, फिर मजा अब। बहुत हो गई तुम्हारे कला। अरे देख डारन बहुत। टेंशन झन ले यार, सब चीज करवा दो तुम्हारे गांव के, सब चीज हाथ करवा दो। जोड़े से काम नहीं बने। अरे भैया। अरे, अच्छा। तोर माया डुबो दिस रानी, तोर माया डुबो दिस ना। अबे साले। अरे बाप रे। लाए डारे राशन। कहाँ यार, वो दुकान वाले तो उधार इतना देवे, भरोसा नहीं है साले का मोर ऊपर। उसको पैसा ना दे दे तो का, दे दे तो ना। काहे ला बनाहूँ त कच्चू नहीं है ये बनाए ला, काहे ला खाबे फिर? मुँह के लाटा कोयलार भाजी, चल टूरी, चल भाजी होते कने। अरे, ये तोर नौटंकी ला बंद कर, काहे ला बनाहूँ? साफ बताओ, कच्चू नहीं खाए ला। अरे, भुट्टा के पेज और चेंच के भाजी, और मामा के टूरी, हमार गाड़ी। अरे, ये आदमी फिर पी के आएगा, ये खाए ला कच्चू है नहीं है, ला पिए से फुर्सत नहीं है। अरे, कब से तो कह रहे हैं, भुट्टा के पेज बना ले, पानी वानी डालेगा। जोरे पारी ते काहे टोरे, हाय रे, हाय रे जवारा, जोरे पारी। जंगल की जमींदार। वाले तो बहुत पढ़े लिखे हो गए ना रे, हमार सवाल जवाब करे लागे ना रे, हमार तो ऐसना नैया पार हो जाई रे। पढ़े लिखे नहीं है हुन, हाँ। एक नंबर के अनपढ़ गंवार है हुन। हाँ। हाँ। ऐसे? हाँ। लेकिन ये बता, तोला जब मैं दिलवाया हूँ ट्रांसफार्मर की पैसा, ये तो कहाँ कर दे रे? अरे, वो पैसा के मोर डौकी का साड़ी वाड़ी, निकानिया के ओकर धन ले डारे रहूं। अरे, एक ठो और, जब तब सरपंच, एक ठो दूसर घर बाहर वाली है मोर, तू का देखन पड़थे, लगथे यार पैसा, सरपंच साहब। एक काम करता हूँ, सबसे पहले तो चल अपन पी के आथन, घूमे प्लानिंग करब, का करना है, का नहीं करना है। कल के दिन में मीटिंग लगवा देन, जन सुनवाई होए लागिस, कलेक्ट्रेट में बुला लेन ता। हाँ, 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 तो हाँ। फंस जाब रे दोनों रे। हाँ। चल। हाँ, चल, भट्ठी में चल, भट्ठी में। ए, एक आदमी मार बोले, देख तो। कैसे होते खाली आ जात हस? तोला तो पता है, मैं काहे का जात हूँ। जानत हूँ, टूरा काहे ला जात हस। एक ठो टूरा लगे में रहे हमार। करना के करना हिन देवी तोला मैं बुलाया रे, छेना भर दे जाबे सहारा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? मैं छलबट्टो हस लोगाई, तोर आँखी में नहीं दिखे का मैं पानी भरथों ता? ए सच्ची रा, मोर डौका बनवाइस हे कुआं ल, मोर डौका सच्ची, सच्ची एक डौकी आंव मैं, कुआं ल फड़वान दम रखों। ए, की ले जादा दबारा देथस, तोर डौका ल हम इच्छा सचिव बनाएन जाने, आपस में नहीं बन गया सचिव। ए, मैं भर सच्ची एक डौकी आंव जाने, हमार बनवा कुआं आय। हाँ, कैसे करबे? मैं अगर हुआ रहा, अच्छा, मैं तो बनवाए, हम तो बनवाए हन नहीं। तो खरीद तो नहीं लाए ऐसे कुआं ला नहीं, हमार। मैं बनवाए, मैं अगर हुआ रहा जाने। बनवाए जाने। तुम इतने बीच लड़े रहा बा, उत डरून पानी भरथें। लावा मूड़। जब हम इहाँ लड़त रहन, त तैं हमार मुंह ला देखत रहस का? ये फिल्म शूटिंग होत रहे। और देख भी तमाशा। जंगल के जमींदार काटनी काटावे, काठिन माया छाए गए। ऐसे मार कौन का एक लुंग लुंग भरे लागी। ए, वो बैठक हे, बैठक, पंचायत में बैठक हे, हुआं जाने जल्दी से भरन दे मोला। त हुआं तो डौकन के काम रहथे, त डौकी जात जाए के काइन करबे हुआं? ए, वो फग्गन लाल के टूरा का जो एक झन टूरी घुस गइस, तेखर लाने हुआं बैठक हे, जाने हे। देवा बाल्टी ला, मोर घर में मोर लड़का रोथे भरहूं भाई। मोर घर में लड़का बच्चा हे त नहीं देखे तोला, अतना बड़ी लड़का बैठिस हे इहाँ। त काहे न हम तुम्हारे इहाँ मुंह देखे ला हन का, हम अगार उआर हन, दे इहाँ बाल्टी ला हम भरबो। ए, मैं सरपंच के डौकी हूँ, मोर से पंगा तुमका महंगे पड़ही। अतना रईस के औलाद हस त काहे लाए हस कुआं में पानी, जा ना घर में बोर खुदवा ले। ए, तैं मोर से जुबान मत। लिटिल लिटिल मारते हैं सरपंच साहब। अरे यार, मैं फुल खाता हूँ, फुल पीता हूँ। नहीं, नहीं, लिटिल लिटिल। यार चाचा, तोहर अड़ू लगाई हुआ टंकी में लड़था, जाओ बचाओ। ए, उन लोग इनसे परेशान हो जान रही। हाँ, चल, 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 लड़ रही है पूरा टंकी में। ए भाई, हट। कौन है? कैसे मारथे दूसर के डौकी ले? ले वो। हम पंचन का मारता, तो कल आज सामने लगा। उठ। क्या मारे मोर लगाई के क्या मारे तू? हाँ, तो सरपंच के डौकी जो है, पूरा गांव सरपंच के है। हाँ, तो मैं चढ़ाऊँ ना, चढ़ाऊँ। ये कुआं मेरा है, कुआं मेरा है, कुआं मेरा है। मैं सरपंच हूँ। अरे भाई, ये कुआं ला कौन बना? सच्चे और सरपंच बनवाए से कुआं। दोनों मिलवा। जंगल के जमींदार काटनी काटावे, काठिन माया छाए गए नहीं बेसा। कोना बे? ए, कोना? कहाँ बीच द्वार में सोएस? खिसक दे। तोर लुगाई ले मारत रहे त कहाँ रहे आज तक? बता तो मैं थोड़े ना, हम तुम्हारे गंता में थोड़े ना हूँ। कौन तोर मारिस, कौन कैसे, ऐसे कौन मारिस, कौन मारिस, बता। नहीं, बता, खाली तैं नाम बता, जिंदा गाड़ दूँ। नाम बता। वो सचिव सरपंच के लुगाई हे, मोला मिलके मारिन हे। कभी कभी बड़े आदमी के डौकिन के हाथ से खा लेना चाहिए मार, पुण्य मिलथे। सरपंच सचिव के लुगाई आय यार, कोई आम आदमी से खाते तो बदला ले लेता हूँ, तुमसे बदला ले हूँ तो उल्टा फंसाए भी मोला। फट्टू आदमी हे सार, तैं तोर लुगाई ले इतना पन मार देन और कुछ नहीं कहस तैं। तो फिकर मत करना मोर भांठा, मोर भी वक्त आही ना, तब फिर देख लूँ मैं। काहीं टाइम आही, अभी पंचायत जुरन वाले, पंचायत में जाके बोल देबे सबके सामने कि मोर लुगाई ले मारिन हे अइसे कह के। अच्छा, पंचायत है, तब तो जाएच ला लगी। एक काम कर, तैं घर के काम देख, मैं देख लूँ, नहीं तैं भी चलबे मोर साथ, बदला लेंगे ना गिन गिन के। तिरछी नजरिया के मारे त बान, उड़ गे हे निंदिया, उड़ गे हे चैना, चलिया ना रे संगवारी मिता। असन हरकत ना करते, अभी चार समाज के बीच में बैठे ना पड़ते तुमला। नाक कटवा के धर दे पूरा गांव में। हाँ, तो मोर लड़का से गलती है गइसे पंच राजा, दूसर गांव के टूरी यार जात में भी नहीं आया, खरिया बात रही है बनाए दे आ। यही से मैं हाथ जोड़ के विनती करता हूँ। आज अगर हम दूसर गांव में जाबो तो वह गांव वाले तो हमला डायरेक्ट बोलही ना कि तुम कौन जात के कौन बिलादरी के टूरी का अपन गांव में समाज में मिला ले, कह के तो मैं काहीं जवाब दूँ, मोर का इज्जत रह जाही बीच में। अब तैं जो बोल यार, कटवार, तुही कान के लाइक कटवार बना है। त सब झनन ला जय जोहार। ये गांव के कटवार होए के नाते बताथों, ये टूरा के चाल चलन ख देख के मोला पहले से पता रहे कि ये कछु न कछु कारनामा करही। आखिरकार करेस देस। अब गांव के टूरा है त कस न करबो, सब झन जोरे हवा। त सचिव साहब बताओ, तो अब का डिसीजन लेने हैं? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। अरे तुम्हारे सुने ला आए हन ने, घर गांव के सरपंच बनाए देन, कटवार बनाए देन, सचिव बनाए देन, तो तुमिच बोलो साले। टूरी टूरी ला भी बुलवावा ना कछु। मोला बोलन दे रे दरुआ। अब मैं काहीं न बताऊं, दो चार बार हिन ला मोटो कते पकड़े रहन, लेकिन मोला दे देत रहे दारू पी ला पैसा, त मैं गांव के कोई न बताया। अरे बबलू, कितना पैसा खाबे रे? पूरा करधन ले दारो, तो या ले दारो कहत रहा चुरे। हाँ? इतना में पेट न भरे है, तो दारू में बिक जात हस। चुप जरा भैया, मोर डौका के लाजवाना करवात हस, साथ साथ मोर लाजवाना करवात हस, चुप नहीं रहस। हवा ने सबको ही। टूरी टूरा ला पूछा ना, कैसे बिगड़ी ने, काहीं करही आगे, तुम ही डिसाइड ले हो का? तुम भी तो अपन जमाना में प्यार व्यार करे हो ना? होशियारी मार हो, दिमाग खराब करो। टूरी टूरा ला पूछा। हाँ? अब गलती कर रही ला हो पंच महाराज, अब तब जैसे कहने वैसे करबो। अब तुम ही बता दो का निर्णय है तुम्हारा। गलत। ए भाई, उठा से नहीं, बोल, एक ही साथ बोल। बिना फालतू के बिगड़े ले हो, और यहाँ अकेले खड़े कर दे हो। बोल। प्यार करत रहन, त इस टूरा मोला कहत रहे, साथे जीबो, साथे मरबो कहिके। जैसे भी होए, रखे ला पड़ी, और नहीं रखबे, त तोर साथ साथ पूरे ये पंच ला फंसाई दूं। ले भाई, मोला या तो बतावा, ये जो तुम्हार भाग दौड़ रहा है, तो कितना साल तक चलिस हे? कितना साल से, मतलब, चालू है भाग दौड़ करना? करीबन 4 एक साल होगे भैया। अच्छा, 4 एक साल होगे। अरे, काहे नहीं करथस तैं? हाँ? या बता जरा, 4-4 साल से इन दोस्ती करत रहा है, तो तैं कहाँ रह रहा रे, कहाँ देखत रहा रे, अभी पता चलथे का तोला? तो मैं लड़के के पद्धत थुर रहूं दादा, मोरू भी तो काम धंधा है। मैं पेट के मालिक हूँ, मन के मालिक थुरू हूँ दादा। समझाए नहीं सकस तो लड़का ला रे। अपना बंदा कल पैसा समझाओ, खुद ही दिमाग से उठा कर। देखा दाऊ और बाई, जात और समाज में रहो त आए जाए के गली है, नहीं त यह सब बंद करे ला पड़ी। देख ले अब, जान तान ले, नहीं तो तुम्हार मर्जी है। अरे तुम जा बात ला छोड़ो यार, हमारे गांव में लाइट नहीं है, रोड खराब है, पानी नहीं है। बिल्कुल सही पकड़े हस भैया, बिल्कुल सही पकड़े हस। इन सरपंच ला वोट दे दे के 5 साल का जिन्ना हम सरपंच बनाए, इन हगरन ला, इन हगरन ला हम सरपंच बनाए, न हमारे गांव में पानी आए, न बिजली आए, न रोड बने आए, कच्छु न कच्छु नहीं। पूरा पैसा ला पेल लेथे भोसड़िन के इनकी। मोला एक बार बना देते सरपंच, नहीं लाते लात मार तो झूठ ना बोलो मैं। बतावा रे, अभी सबके सामने बतावा रे, पैसा कहाँ गइस रे? बतावा, उठा रे। हेलो। इसने पूछा रे, कहाँ गइस रोड रे? भाई, भाई, हाँ, इन तीनों के चाल ला मैं जानथों दाऊ। इन हर बार पंचायत बैठार लेथन, घर पाछू जाए के काहिन बंटवारा करथे, पूछा ही ला मैं देखे अपन आँखी से। या तो ज्यादा है या या तो काहिन कहत रहे रोड बनवाबो कहीं। यही आदमी है, रोड बनवाबो, ए भाई, ते अपन डब्बा के सामान। पानी, या हमार कहूँ कुआं तक नहीं है। कल मोर लुगाई गए रहे, चुप बे। कल मोर लुगाई गए रहे, तो मोर लुगाई ला मार के भगवाई ने। एक लप्पड़ दे तो मुंह तो बतादार हो। तोर लुगाई कहाँ है? ए सरपंच जी, उठ। ए, तै तनक ज्यादा छे बोलबे, तोर लुगाई का हम हाथ तक नहीं लगाएन, ऊपर से और मुंह खमारी ने से और सचेव के लुगाई और फिर कोटवार के लुगाई सब फजन रही ने और मुंह खमारी ने। नहीं मारी अनु, मर ना गया रहा, जिंदा तो हवस ना। आ सबसे पीछे जो आए रहा, सो रगा रुगा रुगा लहूत रहा, कन्ने खा पिटान। ए, तै ज्यादा झबता बे, मोर डौका बना रहे, कुआं तक मैं ना भरूं तो कौन भरी? कैसे? नहीं, कैसे? मतलब तोर डौका तोर जेब से निकाल के कुआं ला बनवा रहा है का? जनता के पैसा लगिस हे, हमार खून पसीना, टैक्स वगैरह लगता है हमारा। समझ में आई बात? डौका वाले के ज्यादा होशियारी मत मार। ये सरपंच कौन बना गइस रे? ये नहीं, यह साल के बाद दोबारा दिखना नहीं चाहिए मोर आंखों के सामने, बता देते हैं। अरे, कप भर का पी के ज्यादा है बताए नहीं, चटकनी हूँ तो सुधर जाए अभी। हौ रे। बैगन। एक नंबर के खवार, तुम पूरा पूरा पैसा ला खा गया, रोड के खा गया, रोड के खा गया, कैसे खा गया? होशियारी मत मारो। होशियारी मत मारो। अरे, ए, तुम्हारा लड़ाई संग्राम चालू है, बता। वहाँ देख, वहाँ। साले तू। राम राम भाइयों। शाबाश बेटा। चलो तुम अब जौन होई तो मैं देख लूँ, चल। पूरा सरपंच। अंगना म लोटा घनोचिया म पानी, मया दिहे ला आबे मोर गाँव के सिवानी, चना के दार थोरकन डार।